लोग दहेज में पैसा, गाड़ी, घर, मकान मांगेला, लेकिन अब जेकर अभी घर, मकान, पैसा कौड़ी से सब कुछ अगर भगवान लदले बड़े तो उ का डिमांड करत तड़े, का फरमाइश करके कहत तड़े कि ना दहेज में सामान चाहिए, कि ना ही पाका के मकान चाहिए। सुदर्शन सिंह जी समधी जी के नाम है, इनका से कहल जाता है ना चाही कूलर आ ना चाही टीवी, पढ़ल लिखल हो के हमारा बबुआ के बीबी, पढ़ल लिखल हो के हमारा बबुआ के, ना चाही कूलर आ ना चाही टीवी, पढ़ल लिखल हो के हमारा बबुआ के बीबी। और का
बा हमरा खाली हमरा बबुआ के जौन मेहरारू बड़ी निमन मिले के चाहिए। भले 2 रुपया ना मिलो दहेज में, बाकी हमरा बबुआ के राखो कॉलेज में। बाकी हमरा बबुआ के राखो कहत रे भले 2 रुपया ना मिलो दहेज में, बाकी हमरा बबुआ के राखो कॉलेज में। और का कहत रे हेलो हेलो कि निमन कुल खाना